महात्मा गांधी के जयंती और लाल बहादुर शास्त्री के जयंती के सेती आज खरोरा के अलग-अलग मोहल्ला में सफाई अभियान के आयोजन करे गिस। ए मौका म खरोरा के सभी 15 वार्ड में अलग-अलग पदाधिकारी मन, स्थानीय वार्डवासी, नागरिक, समाज सेवी और गैर सरकारी संगठन के पदाधिकारी मन के संग मिलजुल के पूरा मोहल्ला के सार्वजनिक स्थान के साफ सफाई के काम ला पूरा करिन। ए बेरा म नगर पालिका के नगर पंचायत के अध्यक्ष अनिल सोनी ह किहिन कि महात्मा गांधी के उद्देश्य देश ला हर लिहाज से तरक्की के रास्ता में आगू बढ़ाना रहिस हे। ओमा स्वदेशी और सफाई के विशेष महत्व गांधी जी देवत रहिन। यही पाय के आज के दिन म वार्ड में सफाई के विशेष अभियान चलाए जात हे। उनकर कहना रहिस हे कि गांधी जी ला सच्चा अर्थ में श्रद्धांजलि तभे होही, जब पूरा देश में स्वदेशी और साफ सफाई के संगे संग छोटे उद्योग के भी विकास होए के रास्ता खुलही। आज पूरा भारत देश में माननीय नरेंद्र मोदी, हमारे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में पूरा भारत देश में स्वच्छ भारत मिशन का अभियान चलाया जा रहा है। आज उसी परवश में हमारे नगर पंचायत के प्रत्येक वार्ड में यह कार्यक्रम रखा गया है और बहुत ही संख्या में हमारी जो माता बहनें, हमारे भाई बंधु, हमारे मित्रगण आज ये मोदी जी के जो स्वच्छ भारत मिशन के जो चलाया जा रहा है, उसमें आकर के अपने अपने नगर को स्वच्छ करने में अपनी भागीदारी निभा रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।